फ्रेंड्स आपण देखुवे आज बेबीर 21 आउ तार केमी सेलिब्रेशन हम देखो सब बेलून सजाई जो जिको लगाई देखुवे आज तार 21 सब बहुत किसी तार अजाई घर आसबार अच्छी तार आमर किसी माने घर लोक भी आसबार अच्छी तो समस्ते बहुत लोक आसबार अच्छी जदि समस्ते आसने आपण मानक इंट्रोड्यूस करेबू आम आज बेबीर खुशिया तो आपण मैंने आशीर्वाद दिंतु से जमती भल रहू जल्दी जल्दी बड़ हो जाओ बेबी आमर हेलो फ्रेंड्स आपण मैंने देखिपे मु माने नख काटिकी बसी मो बेबी गाधे सारानी मु आज लेट हो कहीं मो बापा घर लोक एपर्यंत आसी ना से माने सेठू नुआ कपड़ा नहीं कि आइले ही मु गाधेले सेटा पिंधिबी गाधे सारापर तेणु मु नख काटी एबे मते कहीं छुईबे नहीं मुझे एमती पूरा गेटअप्रे बुलूची घरे एत बड़ गोटे सेलिब्रेशन होची बाकी मो भेषटा आप देखिकी जानीपे मु कि अवस्था अच्छी तेणु एबे मो गेटअपटा चेंज हो जिवो एटा मो छुआर गिफ्ट एटा मो पीसी सासु देइचंती फ्रेंड्स आमे एबे जीवू देखिबू छुआर 21 प्रिपरेशन केमती चलची एटा सेलिब्रेशन एठी तार होको ये तार बड़मा आउ ए साड़ीटा होची माने गिफ्ट तांको पई एटा होची ता काका छुआर चाचू हाय फ्रेंड आउ छुआर चाचू जो गिफ्टटा देइचंती सबटू इंटरेस्टिंग आउ सबटू मेमोरेबल गिफ्ट दिस इज फॉर माय क्यूटी बेबी ना माने समस्त को बेबी बट आमे ये एक्चुअली हमरो जन्म जो दिन होइतला से दिन कर फोटोटा हां एटा मु उठाइतिली स्मृति कर रखिया ପାଇଁ करा होची पूरा क्रेडिटटा जाउची हो आमे एबे जीवा घर भीतर को देखिबू केते कोन गेस्ट आछंती आउ इंट्रोड्यूस करेबू किए कोन हेबे तो फास्ट जीवू आमे बेबी रो जेजेमा पाकू तांको एक्सप्रेशन नबू टिके हां आज को मा एते लोक आछन तुमको केमती लागुची भल लागुची खुशी लागुची तो खुशी लागुची नानिया हेची बोली खुशी लागुची आउ बहुत खुशी लागुची तांको से तांको एक्सप्रेशन कहले तापरे हमें जीवा तारो आई पाकू हां आई भी एक्सप्रेशन दियो तुम केमती लागुची तुम नातुणी को देखिकी भल लागुची हां तांको भी बहुत भल लागुची आउ तापरे देखबा मो आई पाकू जाईकी मो आई को केमती लागुची से माने कोन नातुणी देखला हो आई तो केमती लागुची हां ताको भी बहुत खुशी लागुची समस्त को बहुत खुशी लागुची आ ये भी तार गुटे जेजमा सबू तो जुआन जुआन जेजमा गुड़ा ये भी होउचंती तार जणे आई ना आई हेबे ना ना दीदा हेबो दीदा को ना दीदा हां ये भी तार गुटे दीदा दादी तुमको केमती लागुची मते भी बहुत भल लागुची हां बहुत खुशी लागुची ये तारो माने मो बेबी रो ये हला भाई बड़ो भाई तो केमती लागुची छुआ टिकी भौणी को देखिकी भल लागुची ताको ठीक लागुनी से काखई पारुनी हो ताको ठीक लागुनी आ छुआर चाची पक्को जीवा छुआर चाची को केमती लागुची मते तो बहुत भल लागुची ओ चाची को बहुत खुशी लागुची खाली के गीतडा बाजी नै ना चाची रो डांस बारियो हो आमे समस्त नाचबा आ गुटे चाची एटा मास्क खुल दियो ए ठीक नाही कोरोना नाही आ छुआर ये गुटे चाची बड़ चाची माने तांकोठू बड़ हेबे ना ये राजेश बड़ हां तो बड़ चाची केमती लागुची छुआ को देखिकी हां फ्रेंड माने कई की करबा माने हां छुआ को काखेबा छुआ को तो हमें कहीं देखिने मो बेबी को तो कहीं देखी ना हंती बेबी को देखेबा एटा मो बेबी आमे टिके छुआरो बाबा पाखु टिके जीवा छुआ बाबा की करचन टिके देखबा छुआरो बाबा आज बहुत बिजी से आज माने चाचू आ बाबा मिसी काम करथिले बट एबे चाचू टिके अछंती घरे आ बाबा ये काम करचंती हाँ लॉकडाउन एक्चुअली बेसी लोगों को इनवाइट करा हेनी से बाबा निजे रोषे करचंती केमती लागुची आ तुमको केमती लागुची तुम बेबी रो सेलिब्रेशन होची आज 21 केमती लागुची मते तो आज पूरा खुशी हैप्पी हूं बहुत हैप्पी से गरम लागुनी
ଜମା ଗରମ ଲାଗୁନି ରୋଷେଇ କରୁଛ ଗରମ ଲାଗୁନି ଜମା ଗରମ ଲାଗୁନି ନା ଆଜି ଖୁସିରେ ତାଙ୍କୁ ଗରମ ଲାଗୁନି ଆଉ ମୁଁ ଟିକେ ଦେଇଦିଏ ମୋର ଟିକେ ମୋତେ କେମିତି ଲାଗୁଛି ମୋ ଫିଲିଙ୍ଗସ୍ ମୋତେ ବି ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛି ମୋ ବେବିକୁ ଦେଖିକି ଆଉ ମୋତେ ମୋ ଲୁକ୍ଟା ଦେଖିପାରୁଥିବେ ବହୁତ ଦିନ ପରେ ଏଇ ଲୁକ୍ଟା ମୋର ଆସିଛି ଆଉ ଏଇ ଶାଢ଼ୀଟା ମୋତେ ମୋ ଦେଉର ମାନେ ଏଇଟା ମୋ ବେବିର ଚାଚୁ ଗିଫ୍ଟ କରିଥିଲେ ଆଉ ମୁଁ ସେଇଟା ଆଜି ପିନ୍ଧୁଛି ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ସେତେବେଳେ ମାନେ ଘରେ ବହୁତ ଲୋକ ଆସିଥିଲେ ତ ମଝିରେ ହିଁ ମୋତେ ଭିଡ଼ିଓ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିଥିଲା ତ ଏବେ ଆମେ ଯିବୁ ବେବିର ଆଉ ଗୋଟେ ଭାଇ ଆସିଛି ତା ମୁହଁରୁ ଶୁଣିବୁ ତାକୁ କେମିତି ଲାଗୁଛି ତା ମନର ଫିଲିଙ୍ଗସ୍ ଚାଲନ୍ତୁ ତାକୁ ଦଉନ ଛଡ଼ା ଏବେ ଆଉ 2 ଜଣ ନୂଆ ଗେଷ୍ଟ ଆସିଛନ୍ତି ତାଙ୍କଠୁ ବି ଆମେ ତାଙ୍କ ମନର ମାନେ ଫିଲିଙ୍ଗସଟା କେମିତି ଅଛି ଛୁଆକୁ ଦେଖିକି ତ ତାଙ୍କୁ ଆମେ ପଚାରିବୁ ଏଇଟା ତା ଭାଇ ବଡ଼ ଭାଇ ମାନେ ଆଙ୍କ ପୁଅ ଦିଅ ତୁମକୁ ଦେଖିକି ତୁମ ଭଉଣୀକୁ କେମିତି ଲାଗୁଛି ଟିକି ଭଉଣୀକୁ ତାକୁ ଦେଖି କେମିତି ଲାଗୁଛି କୁହ ଖୁସି ଲାଗୁଛି ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ଆଉ ଛୁଆର ମାମୁଁ ଏଇଟା ତା ସାନ ମାମୁଁ ଆଉ ତା ତା ସାନ ମାମୁଁ ବି ନଥିଲେ ମୁଁ କିଛି କହିବି ଆଉ କେମିତି ଲାଗୁଛି ତୁମକୁ ଛୁଆକୁ ଦେଖିକି କ୍ୟୁଟ୍ ଅଛି ଛୁଆ ଆଉ ଆଜି ମାମୁଁର ବହୁତ ବଡ଼ କାମ ଗୋଟେ ଅଛି ମାମୁଁ ଏଇନା ନାଁ ଦେବ ଛୁଆର ତ ଦେଖିବା ଆଗ ଭିଡ଼ିଓରେ କିସ ନାଁ ଦେଉଛି ଛୁଆର ମାମୁଁ ଆଉ ଛୁଆର ବଡ଼ମା ଏବେ ଛୁଆକୁ ଧରିଛନ୍ତି ବଡ଼ମା କେମିତି ଲାଗୁଛି ଛୁଆର ଏବେ ନାମକରଣ ହବ ହଁ ଛୁଆର ନାମକରଣ ହବ ସମସ୍ତେ ଏକଜୁଟ ହେଇଛନ୍ତି ଆଉ ଟିକେ ଗୀତ ଫିତ ବାଜିବ ଟିକେ ଡ୍ୟାନ୍ସ ଫ୍ୟାନ୍ସ ହବ ମୁଁ ବି ବର୍ଷେ ହେଲାନି ନାଚିନି ଆଜି ଆଉ ଯାହା ଘର ତଳଟା ଅଛି ତା ଫାଟିଯିବ ଛୁଆ କେମିତି ଲାଗୁଛି ତୁମକୁ ଫିଲିଙ୍ଗସ୍ ତୁମ ମନର କୁହ ଛୁଆକୁ ଧରିଛ କେମିତି ଲାଗୁଛି ଛୁଆକୁ ଧରିଛ କେମିତି ଲାଗୁଛି ଭଲ ଭଲ ଲାଗୁଛି ଭଲ ଲାଗୁଛି ତାଙ୍କୁ ବି ଭଲ ଲାଗୁଛି ଏକ୍ସପ୍ରେସନ୍ ନେବୁ ମୋ ମାଉସୀ ଆଣ୍ଡ ସେ ମୋ ଯା ବି ହେବେ ତ ତାଙ୍କଠୁ ଆମେ ଏକ୍ସପ୍ରେସନ୍ ନେବୁ ତାଙ୍କର ବେବିକୁ ଧରିକି ତାଙ୍କୁ କେମିତି ଲାଗୁଛି ମାଉସୀ ବହୁତ ବଢିଆ ଲାଗୁଛି ନାତୁଣୀ ଛୁଆ ଧରିଛି ମାନେ ମୋ ରିଲେସନ୍ ଆଡ଼ୁ ସିନା ତୁମକୁ ଖୁସି ଲାଗୁଛି ଆଇ ହଁ ବଡ଼ମା ହେଇକି ଝିଆରୀକୁ ଧରିକି ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛି ଇଏ ହେଲା ଇଏ ହେଉଛି ଟିକି ଭଉଣୀ ବି ଆଉ ଟିକି ମାଉସୀ ବି ତାର ତତେ କେମିତି ଲାଗୁଛି ଛୁଆ ଶ୍ଵେତା କେମିତି ଲାଗୁଛି ତତେ ଛୁଆକୁ ଧରିକି ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ମାଉସୀ ଝିଆରୀ ତାକୁ ବି ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି